जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। छत्तीसगढ़ म आज ले मुफ्त लगही बूस्टर डोज, सबो सरकारी टीकाकरण केंद्रन म लगाए के तैयारी। कोरोना के बढ़त मामला ह बढ़ाइस चिंता। बॉलीवुड एक्ट्रेस के सड़क हादसा म मौत, उज्जैन ले लौटत समय महाराष्ट्र म ट्रक ले भिड़िस पुष्पांजलि शर्मा के बस, सीएम ह जताइस शोक। 18 ले 59 साल के लोगन ला फ्री म कोरोना वैक्सीन के बूस्टर डोज लगाए के आज होही शुरुआत। कोयला चोरी के मामला म ईडी ह पश्चिम बंगाल के मंत्री मलय घटक ला करिस तलब। सेना म भर्ती के नवा स्कीम अग्निपथ ला चुनौती दे वाले याचिका बर सुप्रीम कोर्ट म आज होही सुनवाई। लखीमपुर कांड के मुख्य आरोपी आशीष मिश्रा के जमानत अर्जी बर लखनऊ बेंच ह आज करही सुनवाई। दिल्ली के कनॉट प्लेस के एक रेस्टोरेंट म लगिस आग, दमकल के छह गाड़ी ह पाइस काबू। महाराष्ट्र म बारिश ल लेके एनडीआरएफ के 14 और एसडीआरएफ के छह टीम ल तैनात करे गइस। कांवड़ यात्रा ल लेके गृह मंत्रालय ह जारी कीस एडवाइजरी, सुरक्षा बढ़ाए के दिस निर्देश। पूर्व केंद्रीय कानून मंत्री रविशंकर प्रसाद ह पटना एसएसपी के खिलाफ कड़ी कार्रवाई के मांग करिस। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।